मॉनिटर थोड़ा बढ़ाओ स्टेज पे। ये दे, पहुंच गए बजनिया भैया घर में। हैं? फिर यहाँ का लिखा हे बे? पोस्टर टंगा हे, नंदैया ला जनैया बाजा पार्टी। कतिक जोरदार नाम हे। अउ खाल्हे में का पोस्टर में लिखा हे, हमारे यहाँ छोटा हाथी और सुमो किराए पर उपलब्ध है। फेर दादा, हमला कोई हाथी के पीला नी ले जाना हे, हमला तो बाजा लगाना हे। आवाज दे के देखथों, हाबे नी बजनिया भैया मन तेला। ये बजनिया भैया मन हाबो जे, ये बजनिया भैया मन हाबो जे। अरे कोन हो जे? अरे। वाह। राम राम भैया। राम राम। अउ सुनाओ जी। तुहर बाजा खाली हे का? बाजा हा? हाँ, हाँ। बाजा तो वहाँ परन दिन ले, वहाँ अक्ति क्या ले बिहाना ले डहन भैया। हाँ? एको दिन खाली नहीं हे। अरे भैया, तुहर बुकिंग तो परन दिन ले हे, अउ मोला काम काली हवे। ओहो, 15 दिन बाद आजे घर आहन जी। त काली भर एकन सुरता आन दे। अरे का रोज रोज सुरता हे यार, आज भर सुरता ले, काली हमर घर। हाँ, घर परिवार अउ शरीर ल घलो देखे लागथे गा। अरे तोर घर परिवार ल मैं देख लुहूँ ना। हैं? कहीं कहे का? नहीं, कुछु नहीं कहों भैया। अरे तुमन तो घर परिवार के जम्मो सुख दुख ला त्याग के जन जन के सुख के बिरवा लगइया महान परानी आओ भैया। अरे हमरो बनौती बना देव दादा। अरे वाह, एक नंबर आदमी हे भाई, दिल खुश कर दे। चल ठीक हे, हाँ। हमन काली तुहर घर आथन। अइसे ना? हाँ। हाँ। फिर भैया, हाँ। हमन पारंपरिक वाला हरन। पारंपरिक वाला हरो? हाँ। मोला समझ नहीं आइस जी। अरे? हाँ। अरे उही गा, दफड़ा निशान मोहरी वाला। अच्छा। हाँ। अरे ओसने अच्छा जमही मोला। अच्छा, अच्छा, अच्छा। कुछु बजा के सुनाहू। हाँ, हाँ। ए दादो। हाँ। ए दादो, ले बेटा, बने असन पार बजा दो। चलो, चलो। हाँ। रद्दा ल रेंगे झुलाई कोहनी, रद्दा ल रेंगे झुलाई कोहनी, तोर खोपा म पुंदरा आँखी म मोहनी, तोर करमा ददरिया, तोर करमा ददरिया लगे हे तन म, तोर मया मैं खातिर फिरथों बन म, तोर करमा ददरिया, तोर करमा ददरिया, तोर करमा ददरिया। अरे वाह, वाह बजाथो। अच्छा लागे जी। अइसने बाजा चाहिए रिहिस मोला। अच्छा, अच्छा, अच्छा। एक नंबर के बजाथो। हाँ। अउ एक काम अउ करबे। का? ये गवैया नोनी मन ला घलोक लाबे। बड़ जोरदार गाथे बपरी मन हा। ठीक हे, ठीक। आहू नोनी हो। हाँ, बाबा। ए, तुम्हर दिमाग खराब हे का? ले देख, मोर 21 ह पूरत हवे, एमन मोला बबा कथे। शरम लगथे के नहीं लगे? ए मैनेजर साहब, ए मैनेजर साहब, समझा दे रे, बता देथंव मैं। ले भैया, नान नान लइका ते बियाना ल धर, हाँ, हाँ। अउ ते पहुंच जबे सीधा, बता देथंव मैं तोला। हाँ। अरे सुन ना, सुन ना भैया। अरे, हो गे। कहाँ आना हे, अता पता ल त बता जी तोर। अच्छा, कहाँ आना हे? हाँ। हमर गांव आना हे। अरे, कोन गांव का? अच्छा, हमर गांव के हे। हाँ। हमर गांव चिटौद, हाँ। बालोद जिला, छत्तीसगढ़ में पहुंचना हे। अउ जइसे ही गांव में पहुंचबे ना, बड़ जन गेट मिलही तोला। अउ वो गेट में ना गोबर में मोर मोबाइल नंबर लिखा हे। अरे बाप। ओला ते डायल करबे, मैं घायल होके पहुंच जाहूं। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे ना? ठीक हे, ठीक हे। ले मैं जात हूं अब। हाँ, हाँ। हाँ। अरे सुन, सुन, सुन। का हो गे? अरे तोरो नाम ल बता दे रहे यार। मोर नाम? हाँ। उमर लाल। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक हे ना? ठीक हे भैया। हाँ। हाँ। चलो, चलो, चलो बेटा। ओहो दीदी, का दिन भर काम, काम, काम। का ए छोटी, चल ना दीदी खेलबो। काम बुता बाँचे हे, तेला कोन करही? हम नहीं, हम खेलबोच। माँ देखही ते मोर बुता ला बना डारही। कोन बुता बनाथे, महूँ देखथों। ले ठीक हे, ठीक हे भई, खेलबो। अउ जल्दी आ जाबो ना। हाँ। अउ एला? छोड़ ना एला। ओहो, एक कन घर ले निकल जाबे त घर मन परिया पर जाथे, अउ एक कन कहीं कहि देबे त हावे एक झन ओकर सरोटा झिकइया। शांति, का हो गे वो? काबर राम राम के बेरा ते जुबान ला करू करेला कस करत हस? अउ ते काम के थोरको चिंता फिकर झन कर। लइका मन खेले बर गे होही, आही त काम बुता ला कर डारही। भइगे, भइगे, रहन दे। बड़ा शांति, शांति करत हस। ते कथस काम बुता के चिंता झन कर, त कोन करही देखत हस? बहारी यहाँ दे परे हे, सुपली वहाँ दे परे हे, जूठा बर्तन यहाँ दे परे हे, सरी कचरा माटी घर भर बिखरे हे। ओ दे, ओ दे, मोर मटमीट, मटमीट, बुकबुक, बुकबुक करत आ। कहाँ गे टुरी? त दीदीच ला काबर कथस वो? हम लेगे रहेन दीदी ला। ते चुप रह टुरी। चुप रह कहत हस अब। ए टुरी संग रही रही के तहूँ बहुत बोले सीखेस, तोला एकर साथ नहीं रहना हे। चल भीतरी डहर। किरण, ते चिंता झन कर बेटी, तोर बाप के रहत ले तोर ऊपर कोनो प्रकार के आंच नइ आय। अरे ओकर तो कामे आय बड़बड़ाना, ते ओकर बात में ध्यान झन दे अउ उदास झन हो। मैं काबर उदास होहूं बाबू, वो तो मोर माँ हरे ना। हाँ रे भई, माँ हरे। ले बेटी, अब ते काम बुता ल कर डार, नहीं तो वो पूतना फेर जाग जाही। ओहो बाबू, ते माँ ल वइसनेच काबर कथस? ले रे भई, नी बोलों। किरण, सुकरार के सगा पहुना मन अवइया हे, मोर रानी बेटी ल देखे बर। मैं आत हों छोटी। भगवान, अतेक सुग्घर लइका दे हस, जेकर जतना बखान करों कम हे। फेर बचपन ले माँ के ममता पाए बर तरसत आथे। वो ममता मिलही कहिके दूसर बिहाव करेंव, फेर वो औरत मोर बेटी ला फुट्टे आँखी नी भाय। सुकरार के सगा पहुना मन अवइया हे, ओमन निकल गे होही, ओमन तो अभी आतेच होही। ओमन, अरे सुरता आइस, ये ओमन ले अभी ल दउहा नइ हे, कहाँ गे हे ते? ओमन, अरे ओ हुमन! हुमन! आथस, हवा गरेल कस आथस बाबू? खुशखबरी। का? खुशखबरी। अरे का चीज के खुशखबरी? बाजा लग गे। का कहे रे? बाजा लग गे। बाजा लग गे? हाँ। अरे वाह, वाह। एक नंबर के बाजा हे कका। हाँ, हाँ, हाँ बेटा। एक नंबर के बाजा हे। गुदुम तो अतरी बड़ हे, फेर बठेना अतिक जन हे। अइसे अमर के बजाथे ना, माड़ी कोनी छोला जाथे। इतना जोरदार बाजा हे कका। ओ ठीक हे बेटा, हाँ। फेर हमला काकरो नुकसान नहीं करना हे, हे नी? हाँ। हाँ, चल, एक काम होइस रे, हाँ। बाकी बूता ल देखबो। आजा, हाँ। आजा, आजा। ये कका, का जी? एक ठन बात पूछों का तोला? का बात? मैं सुने रहेंव तुँहर घर डोकरी दाई पान खाय कहिके। दाई हा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 खाय, खाय। कुछ ज्यादा ही पान खाय के सुने रहेंव। अरे सियान समरथ रिहिस रे। हाँ। त तीन चार घांव खाय। नहीं, गोकरने के पान ठेला म जाके पान खाय वो हा। अरे भला मानुस। हाँ। त गांव भर में एके ठन तो गोकरनेच के पान ठेला हे जी। त 17 घांव जाय अउ खाय। नहीं, त 17 घांव गोकरने के जा जा के पान खाय वो हा। मतलब कहना का चाहत हस? मैं का कहूँ? गाँव वाला कहना का चाहत हस? ये परत कहाथे, मोतिनपुर के मन कहाथे, ये गाँव वाला मन से हमला का लेना देना जी? ते हमर भतीजा होके हमरे ऊपर वो, हमरे दाई ला वो गोकरन सब भरमाथस। अरे देख, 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 मोर बात, ढोड़गे वाला, सब कोई कहाथे, स्कूल पारक मन कहाथे, सब कोई कहाथे, मैं फालतू बात करत हँव। आनी बानी के गोठियात रही। तोर हालत देख के लगत बाबू, ते भात बासी नी खाय हस ते। हाँ, हाँ, हाँ। बात सुरता आइस रे। का होगे गा? बेटा, हाँ। खाना के व्यवस्था एक नंबर रहना चाहिए। एक नंबर के रही काका, एक नंबर के रही खाना के व्यवस्था हा। जइसे कि भात, पतला पतला चाउर के बेटा। ओकर बाद मस्त वाला साग। एक से एक साग बनही रे। ओकर बाद दारू। उही भर नी चले। ओसन नी केहों गा, दार अउ केहों। अच्छा, अइसे आथस? हाँ, अइसे आथस। हाँ, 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 हाँ। वो पहिली के सियान मन पात धर के कहय नी कका? हाँ, कहय, कहय। भातू, सागू, दारू, नून। नून तो स्वाद के अनुसार डलाही ना रे साग में। त मैं मुठा भर डार दिही कहत हँव। नहीं दादा, नहीं, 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 वइसे बात नो हे। हाँ, वाह कका। का जी? नवा बंगाली। अरे हाँ रे। नवा धोती। अरे हाँ रे। नवा गमछा। अरे हाँ रे। नवा चश्मा। अरे हाँ रे। काली मोर पउवा ल जमाय रहेस ना? अरे हाँ रे। ये चुप। ए, पकड़ा गे चोर। मैं तो तोला बोल दे। पकड़ा गे। अब बोल, काका। अरे, अरे, मोर बात ल। अब बोल ना। सुन ना। अब बोल, फालतू बात करत हस। चुप। अब बेवकूफ टाइप के बात झन करे कर। आनी बानी के गोठियात रही। अरे, मोर एक बात सुन। का बात? का बात काका? का बात? मोर रहत ले हाँ। तोला पइसा कौड़ी के थोरको चिंता फिकर नी करना हे। तोर रहत ले पइसा कौड़ी के चिंता ये तोर भतीजा बिल्कुल नी करे काका। शाबाश। हाँ, जा बेटा। जा, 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 जा। व्यवस्था ल संभाल, मैं हों रे। चिंता झन करबे, जा। का पइसा के बात चलत हे वो? अउ कहाँ फूंकत हो पइसा ला? कइसे बात करथस वो? कहीं नहीं फूंकत हन। अउ ते भी ना एकदम भुला गेस पूरा बात ला। हैं? तोला बताय रहेंव, ओ दिन बताय हों, परसों बताय हों, अरे काली घलो बताय रहेंव ते मोर ननपन के संगवारी आथे कहिके। कहाँ ले आथे? अरे भोपाल ले, हमर किरण बेटी ल देखे बर। भोपाल ले? हाँ। का भोपाल में टूरी के अकाल पड़ गे? तेकर तो नवरहा बेटी ल देखे बर आथे। अरे, जान पहिचान में रिश्तेदारी होथे ना, त बने होथे, जाने? भइगे, भइगे, रहन दे। तोर रिश्तेदारी ल तिही मान अउ तिही निभा। अब एके झन ऊपर पइसा ल मत उड़ा देबे। मोर छोटी घलो हे। ये औरत ला सद्बुद्धि दे भगवान। सगा मन आतेच होही, ओमन पहुंचनेच वाला होही। बने बने काम ला बना दे, तेकर बाद तिही जान। वाओ, कितना सुहाना है छत्तीसगढ़ का मौसम, यहाँ की ह्यूमिडिटी, यहाँ की ह्यूमिडिटी। और तुम भी तो कितनी सुघर लग रही हो, डिंग डोंग। ओ, पिंग पोंग। यस। तुम भी तो कितने हॉट और नॉटी लग रहे हो। ओ। I like it. लेकिन हम यहाँ आए क्यों हैं? Oh, surprise, my dear, surprise. What surprise? वो हमारा संगवारी है ना जीवन, ओके। उसका बेटा है राजा। या। उसके लिए हम लड़की देखने छत्तीसगढ़ आया है। ओह, नाइस, ब्यूटीफुल। लेकिन तुम भी तो कितने हॉट और नॉटी लग रहे हो। ओह। तुम्हें देखकर मेरा मन क्या कहता है, तुम्हें बताऊं? ओह, क्या कहता है? निगाहें मिलाने को जी चाहता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। ओ, निगाहें मिलाने को जी चाहता है। दिलों जान पाने को जी चाहता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। ये साले घेक्खर बजनिया मन ला केहे रेहेंव, समय में आ जाहू रे बेटा हो कहिके। फेर इतना घेक्खर, इतना घेक्खर, अभी तक दऊ ह नहीं हे भाई। अरे ओ बजनिया हो, अरे कहाँ मर गो बे? दिमाग खराब करके रख देथे। अरे ओ बजनिया हो, दिमाग खा के रख ए हुमन भाई, हमन आ गेन जी। ए, हुमन नहीं, श्री हुमन लाल बोल बे। गलती होगे भैया, क्षमा करबे। श्री हुमन लाल जी। हाँ। ले कते कर बजाना हे तेला बता भाई। एती आओ बे, एती बजाओ, एती बजाओ। अरे ओती मत जाओ बे। अरे। ओती ट्रक खड़े, लदगा के मर जाहू। एती चलो बे। ए डाहन चलो। एती बजा, अरे ओती मत जाओ। जनरेटर हवे, भुंजा के मर जाहू। बीच में बजा पोंडा में। एती पोंडा में बजाओ न बे। अरे ले, ले बेटा। अरे बजाओ न बे। हाँ, हे दादो, ले, ले, बने असन पार बजाओ बेटा। चलो, चल, चल, चलो। गहूं रे लुए टूटेला कनसी, गहूं रे लुए टूटेला कनसी, भगवान के मंदिर में बजाथे बंसी, ले जा लान दे, ले जा लान दे जवारा कोदो के मिर्चा, ले जा लान दे, ले जा लान दे जवारा कोदो के मिर्चा, ले जा लान दे। अरे बंद करो बे। का होगे भैया? ये का कचरा जैसे बजइया तुम्हर रे? अरे का होगे जी? अरे ढंग से तो बजाओ। अरे ये मोर लंबा लंबा चुंदी ल देख के बजाओ। अच्छा। मोर ये लाल लाल आँखी ल देख के बजाओ। हाँ, हाँ। मोर ये कर्रू कर्रू मेछा ल देख के बजाओ। हाँ, हाँ। ऐसे कुछ बजाओ ना जी। ए दादू, अरे, अरे वो काली जुवारे सांझ कनक रिहर्सल करत रहे नी, पारंपरिक वाला, उही वाला ल बजाओ न जी, उही वाला ल बजाओ बेटा। भाटा फर में धान के खरहिच खरही दिखथे रे, भाटा फर में धान के खरहिच खरही दिखथे रे। घर में खाए के दाना नहीं, मरहिच मरही दिखथे रे। घर में खाए के दाना नहीं, मरहिच मरही दिखथे रे। अरे बंद करो बे, ये का कचरा असन बजात हो रे? एकरे बर तुमन ल बोलान हमन, अतिक मुठा भर भर के पैसा देहन कि का देखे बर तुहर? तेरे कहाँ के दो कौड़ी के बजनिया हो। ए! बस! बहुत होगे तोर तमाशा। पैसा, पैसा, पैसा। अरे का पैसा? हव, कैसे पैसा? का पैसा देके हमन ला खरीद डारे हस? हव, का के? दू कौड़ी के? अरे हमन कलाकार अन, कलाकार। हव, देखत हस? मोर आँखी ल देख के बजा, मोर ये मेछा ल देख के बजा, मोर ये चुंदी ल देख के बजा। अरे हम तोर काला काला देख के बजान? तोरे असन मनखे के कारण ये हमर जम्मो कलाकार बिरादरी प्रताड़ित हे, उपेक्षित हे। अरे कोनो ला सम्मान नहीं दे सकस ना, त तोला हमर अपमान करे के कोनो हक नहीं हे। हुमनलाल, अरे नहीं, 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 श्री हुमनलाल, हम कलाकार मन ना, हमर कलाकारी के जम्मो देखइया सुनइया मन ला भगवान मानथन, भगवान। बस दू भाखा मीठ बोली अउ ताली के भूखा रथन जी। अउ तें, अउ तें, अरे नहीं बजाने संगठन में। चलो भाई हो। का होगे बेटा? कहाँ जात हो तुमन? अउ काबर नहीं बजाओ कथो? आपे मन हरो का, कन्हैया कका? हाँ, हाँ, मिही हरों। खुश, खुश रह। कका, ये कोन हरे? ये मोर भतीजा हे। कका, आपके बोली कतना मंदरस कथे। अउ एकर जबान ले, अरे एकर जबान ले जहर, जहर निकलत हे, जहर। अउ इसने जहरीले मनखे ला सियानी दे देव का? का होगे बेटा? कहीं तो बता, का कर डारिस ये बेईमान हा? ये मनखे हमन ला दू कौड़ी कथे। हैं? का हमन दू कौड़ी दिखथन कका? नहीं, नहीं, नहीं। अउ कथे, मोर आँखी ल देख के बजा, मोर ये चुंदी ल देख के बजा, मोर ये मेछा ल देख के बजा कथे। अरे हम एकर काला काला देख के बजान कका? जतिक बेर के इहाँ हन, ततिक बेर के हमर इज्जत के तार तार करत जात हे। माफ देहू कका, माफ देहू रे भाई। हम नहीं बजा सकन। नहीं, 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 ऐसे हम नहीं बजा सकन। ऐसे मत बोल, मोर बात ल सुन। मोर बात सुन बेटा, मोला थोरिक समय दे दे, मैं सब ठीक कर दूहूँ। रुक जाओ, रुक जा, रुक जा, रुक जा बेटा, तहू मन रुको ना। हाँ बाबू, हाँ रुक। हुमनलाल, अरे नहीं, नहीं, गांव भर में तोला का कथे? हाँ, श्री हुमनलाल। ये का कर डारेस बेटा? मैं तो तोला काम बनाए बर भेजे रहेंव, अउ तें सब्बो काम ला बिगाड़ देस, अउ ऊपर से अपमान करेस, वो भी काकर? ये कलाकार भाई मन के। बड़ जन, बड़ जन गलती होगे कका। मोला माफ कर दे कका। का बोलत हस रे? अउ काकर से बोलत हस? माफ कर दो। मैं कइसे माफ कर सकथों? अउ मोर माफी दे ले होही का? का होही? नहीं कका, तें अइसे झन कह। मोला माफ कर दे कका, मोला माफ कर दे। अरे बेटा, माफी मांगना हे ना, त ओकर से मांग, जेकर तें अपमान करे हस। हव कका, हव। अरे देखत का हस, जा ना। भैया, मोला माफ कर दे भैया। सोचे रहेंव सुख के बिरवा लगातेंव, जिनगी होगे जंजाल रे सुअना। सपना होगे मन के बात रे सुअना, सपना होगे मन के बात। जब नानकुन कोई लइका रथे ना, त ओ लइका ला इही समाज के तोरे असन मनखे नाचे बर, गाए बर, बजाए बर या अउ कोनो भी कलाकारी करे बर घेरी बेरी उकसावत रथे। ले, नाच दे ले मोर गुड्डू, नाच दे ले मोर लाल, अरे गा दे रे मोर हीरा। अउ जब उही लइका बड़े बाढ़ के कलाकारी ल अपन जिनगी बना डारथे ना, त इही समाज के तोरे असन मनखे ओकर मन के भाव ल पढ़े नइ सके, ओला गलत नजर ले देखे ल धर लेथे। पहिली काकरो मन के भाव ल पढ़े ल सीख हुमनलाल, सीख। ओकर बाद माफी मांगबे। भैया, मैं माफी मांगे के पुरतन तो नहीं हंव, फेर हाँ, इमे मोर बहिनी किरण के का गलती हे? अरे भैया, अरे मोर सेती नहीं, त मोर बहिनी के सेती मोला माफ कर दे। आज हमर घर सगा पहुना अवइया हे, मोर बहिनी ल देखे बर। तुमन तो बिगड़त काम के बनइया हरो ना भैया, आज हमरो घर काम आहे, आज हमरो बनौती ल बना देव भैया। अउ मोला माफ। हुमन, ए हुमन। जा रे, जा, जा। का सही माफ कर दे भैया? अरे हाँ भाई, हाँ। सही में? देख, ते थोकिन गलत रास्ता में चले गे रेहेस ना, हाँ। तेकर सेती ये हमला करना पड़िस। हाँ। देख, किरण तोर बहिनी नहीं, हाँ। त अरे हमरो बहिनी बरोबर तो हस का जी। हाँ। अरे ले ना यार हुमन भाई, कते कर बजाना हे तेला बता। हाँ। हाँ। अइसे ना? हाँ, हाँ। ये कका, ये मान गे भैया मन बजाबो कहाथे। हाँ, हाँ। मान गे, मान गे। हाँ बेटा, हाँ। मैं सब देख डारे हंव, हाँ। अउ सब सुन डारे हंव। अइसे ना? है नी? हाँ। फेर ते अब मोर एक बात ला सुन। का बात? अब तोर ये मंद मउहा सब बंद। भगवान कसम कहाथंव कका, अब तो मैं मुंगेली तरफ जाबेच नइ करंव। बिल्कुल नहीं जाना है। हाँ। ओकरे सेती होय हे। हाँ, ते एक काम कर कका। का? ते भीतरी के बुता ल देख, एती के बुता ल मैं बनात हंव। नहीं, का कहे? काम बुता ल देखत हंव। हाँ, अउ अब सिधाई से। हाँ, हैं? हाँ, ले, ठीक है। ले जा, जा, जा। ये मैनेजर साहब, ए मैनेजर साहब। हाँ, हाँ, हुमन भाई। एक काम करो। हाँ। सगा मन चरपहिया म आने वाला हे। अच्छा। ओकर चरपहिया के हारन जइसे बजही, तुमला इशारा करहूं अउ तुम ठोके के चालू कर दो। अच्छा, अच्छा। अउ त तुमन एक काम करो। का? ए बल्ले सगा मन आने वाला हे। तुमन ए मुड़ा म खड़े रहो। ए बल्ले? ए मुड़ा म आ जाओ तुमन। अच्छा, अच्छा। हाँ। दादो। ए मुड़ा म चलो, आओ। चलो भाई, ए हो, कोती आओ। चलो, चलो। हाँ, मैं देखत ना। हाँ, हाँ। पिप पिप किस मने आवत हे। बजाओ, बजाओ, बजाओ। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है। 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 राम नाम सत्य है। ए भैया, ए जय, ए भैया सुन ना यार। अरे मोर बाप, ए वाला नोहे मोर बाप। का होगे भैया? अरे देख सुन के बजाय करो यार। अरे का होगे? अरे चरपहिया म ही कहे रहेंव, अइसन चरगोड़िया म ही के नहीं कहे रहेंव मैं यार। मतलब मैं समझ नहीं पात वो आदमी मन गुर्री गुर्री देख के गे। लाश ला भूंजे के बाद मोला भूंजबो कहे। अरे, ओ एदे बियाना देख गे हे, देखत हस ते हा। ले, ले भैया, ए दारी अइसन होगे, अब नहीं होय दोबारा। अब नहीं होय ना? नहीं होय, नहीं होय, नहीं होय। मैं देखत हंव। हाँ। ओकर बाद तुमन ला इशारा करहूं, तुम बजाय के चालू करहू। हाँ, हाँ, हाँ। गलती नहीं होना चाहिए, बता दे हंव। ठीक है, हुमन। हाँ। हाँ। आवत हे, आवत हे। बजाओ, बजाओ, जा। बजाओ, बजाओ, जा। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ए भैया, अरे बंद कर ना मोर बाप। ए भैया, अरे ए नोहे मोर बाप। अरे चरपहिया म ही कहे रहेंव, तीन चार प्रकार के ही के नहीं कहे रहेंव तोला। अरे। देख सुन के बजाओ यार। अरे यार। ले, ले। अरे यार, हो का रहिथे, मोला समझ नहीं आत हे। देख सुन के बजाओ। ले, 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 अब एक काम करो। हाँ। अब देखना नहीं है, सीधा बजाए चालू करो, बाकी रही तेला मैं देख दूँ। चल ठीक। ठीक है? हाँ। सीधा बजाओ। शंकर, जाओ, बजाओ, बजाओ। हाँ। बजाओ, बजाओ। भैया, ए भैया, भैया, सुन तो भैया। काय परेशानी भैया? मोर डहर सुन तो भैया। का होगे? मैं जीवन। मैं मृत्यु नहीं हूँ। अरे यार, वो कन्हैया। वो मंदिर में मिलेगा ना यार। मैं मंदिर वाला कन्हैया के बात नहीं करत हूँ भैया। त कते वाला के बात करत हस भैया? मैं जीवन। हाँ। कन्हैया के संगवारी। हाँ। संगवारी? अउ कहाँ ले आत हो? भोपाल ले। रहा ले ले। बजाओ रे। धन धन भाग हमर जी संगी, आइन सगा मदंग झूम नाचे लइका सियाना, झूमे धरती गगन। हो हो हो। हो हो हो। हो हो हो। हो हो हो। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आके थिरा ले पहुना। हो पहुना, हो पहुना। आके थिरा ले पहुना सुख सोहर के ठाँव में। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आए हे जी सगा सुवागत हे हमर गाँव में। आए हे जी सगा सुवागत हे, हो, हो, हमर गाँव में। तोर बोली गजब मीठ लागे जी, मोहि डारे मन ला, जिनगानी हर आगे। मोहि डारे मन ला, जिनगानी हर आगे। का होगे वो? काबर उठ के आ गेस? बहुत देर के देखत हँव तुँहर ढमढमा ला, बहुत गुलछर्रा उड़ात हो। दे, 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 शांति, सगा मन आगे हे, चुपचाप मान गुन कर अउ कलेचुप बइठ। तोर सगा पहुना सन तिही गोठिया, अउ तिही मान गुन। अरे शांति, मोर का बात हे कन्हैया, भारी परेशान दिखत हस। अइसे कोनो बात नइ हे। वो का हे, तोर भौजी कहत रहिस, हाँ। सगा मन बड़ दुरिहा ले आए हे, थक गे होही, है नी? बढ़िया आराम करो, खाना वाना खाओ, तेकर बाद बइठ के कलेचुप गोठियात रहो कहिके। अच्छा, अउ कुछु बात तो नइ हे ना? हाँ, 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 अउ कोनो प्रकार के बात नइ हे। ले आ, चला बइठ के बात करबो, नी? आ जा। बंधना। झन छूटे जिनगी भर ना। तोर मोर माया के बंधना, झन छूटे जिनगी भर ना। जीवन, का होगे जी? काबर उठ के आ गेस? मैं तोर संग बिक्कट नाराज हों यार। आई, नाराज हस? का गलती कर पारे हों गा? का गलती कर पारे हों यार? ते हर चीज ला भुला जाथस यार। भुला गे हों? अभी भी भूल गेस ना। ले न, बता न। तोला कहे रहेंव ना, हम मन के स्वागत देसी अंदाज में। अरे हाँ, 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 अरे वो भुलाए नहीं हों गा, वो का हे, काम बुता के मारे सुरता उतर गे रहिस, है नी? वो सब व्यवस्था हे, सब हे। हाँ, रुको, वो टूरा कहाँ गे? ए हुमन, ए हुमन, अरे कहाँ हस रे? एती आ। बीच में तो नहीं बैठ गया, कहाँ हे? अरे हाँ। ए, हेलो। का हे? आज आपने कौन सी कलर की चप्पल पहनी है? ए रुपेन, तोर बैला गाड़ी ल थोड़िक धीरे चला ना। कइसे हदहीद, हदहीद, हदहीद हालत हे। तोर बैला गाड़ी में ब्रेक नहीं है का? हैं? अरे, ब्रेक लगा ते अपन जुबान में। अरे देवता, सपना ले बाहर निकल। हैं? हाँ, जूता चप्पल खात होबे। मैं सुते रहे हूँ। अरे, जी। अरे यार, तोला का बोले रहे हूँ? का होगे काका? अरे, सगा मन के स्वागत देसी अंदाज वाला। देसी अंदाज में? हाँ। अभी करत हों। ओए! हैं? का होगे? का करत हों? देसी वाला। अरे दादा, हाँ। देसी अंदाज मतलब? अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अरे सुना देव रे ददरिया। हाँ। बटकी म बासी अउ चुटकी म नून, बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हँव ददरिया, तैं कान दे के सुन, मया जोड़ लेबे, मया जोड़ लेबे पहुना, तोर हमर बंधना कभू छूटे ना, मया जोड़ लेबे पहुना। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, दोस्तारी नइ तो छूटे जियत भर ले। मया जोर लेबे, मया जोर लेबे पहुना, तोर हमर बंधना कभू छूटे ना। मया जोर लेबे पहुना, तोर हमर बंधना कभू छूटे ना। मया जोर लेबे पहुना, तोर हमर बंधना कभू छूटे ना। ये रुको तो, रुको तो। हाँ, ये तुम दोनों देवी देवता मन कतरा ले अवतार ले हवो? What nonsense! नहीं, कहाँ ले आए हवो कथों गा? कहाँ ले आए हवो कथों? ओ, एड्रेस। काला धरेस कथे? नहीं, कहीं नहीं धरे। कहाँ ले आए हवो केहेंव? एड्रेस, फटा, फटा। अरे फटा नहीं है ना यार, सब बने हवे ना। कहाँ से आए हवो अइसे केहेंव? I am from England. हैं? ये साले गांव कते कर होही गा? कहाँ ले आए हो? England country, other country. अब मुंह ल फार फार के अतिक गोठियात हे, मतलब दूसरा देश ला कहा, दूसरा देश ले आए हो? Yes. बढ़िया है, बढ़िया है। फेर एक बात बता, ओ पार मा डंग डंग ले सेमिनार कस खड़े हेबे, ते का जिनिस हरे, कोन हरे? She is my beautiful wife, ding dong. अउ ते ओकर हालत बेंड होबे। Husband. नहीं गा, तरस खात हों तोर ऊपर। काबर अतिक जन जिनिस ला लेके किंजरत हस, मतलब तोर हालते बेंड होत होही कहिके। ले बढ़िया है, बढ़िया है। फेर एक बात बता ते मोला, ओ मार अंजोरी पाख बरोबर दगदग ले दिखत हे, अउ ते काली अमावस के मसान बरोबर दिखत हस, त अतिक भेदभाव तुंहर इहाँ चल जाथे जी? हमारे उधर ऐसा चलता है। बाप रे, हमर इहाँ अइसन जोड़ी सक्सेस नइ हे साले के हा। भगवान कसम, कोई हमर इहाँ अतिक बर कोई टूरी होगे, अउ अतिक बर बठवा टूरा होगे, अउ कोई टूरी देखे ल गेस ओकर घर में, अउ मुहाटी में कोई पाँव रखे हस, त कुकुर बिलई कस लात मार के खेदही, फेर अपन टूरी ल नी देखाय। चाय ते चाय, चाय के तक ह नी मिले। हाँ, ले बढ़िया हे, तुंहर जोड़ी ह सलामत रहे। एक्सक्यूज मी बाबू। सूजी ला तो लगवा डरे हों। नो। नहीं, नवा सूजी लगवा हों। Excuse me. नहीं, तीन-तीन डोज लगिस मोला तो। नो, नॉटी। नहीं, नहीं, बांटी तो अब खेलना बंद कर दे हों ना। साइड प्लीज, पिंग पोंग। नजदीक आथे। ये तुम्हारे लिए। जोरदार लगिस हे। तुम बहुत ब्यूटीफुल हो। कोन से फूल केहेस ते मोला? ब्यूटीफुल। गांव के मन कथे कुत्ता, अउ बेशरम फूल कथे। No, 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 I like it. लइका नहीं है ना, अभी बिहाव नहीं होय। नो नॉटी, तुम बहुत सुंदर हो। भगवान कसम, अब तो भौजी केहे के मन करत मोर। जरा सुनिए। हाँ, सुना न त या। वो दीवारों पे हाँ। काला काला सा गोल गोल क्या लटका हुआ है? अच्छा, वो दीवार में काला काला गोल गोल लटके तेला कथस? ओला हमर इहाँ छेना कथे, छेना। छेना? छेना? छेना, गाय के गोबर जानथस? नो। The cow's latrine. एकर प्रोसेस ला बताओं, विधि ला। एला का हे, हमर इहाँ मई लोगन मन जो हे ना, गोबर के लोंदी लेथे, लोंदी। What लोंदी? गोबर के गोला छोटे रथे, तेला लोंदी कथे। अउ भैंसा मन खत खत ले देथे एक झउहा, तेला लोंदा कथे। वो नाइस लोंदा। नाइस लोंदा। समझते नहीं हे, तइसे लागथे मोला तो। हाँ, हाँ, वोसने हरे। वो लोंदी लेथे ना, तेला मई लोगन मन अइसे चपकथे, अइसे चपकथे, मनमाने चपकथे। अउ चपके के बाद जब यहाँ चाकर के हो जाथे ना, सीधा दीवाल में चटका देथे। अउ जब खड़खड़ ले सुखाथे ना, तो वही में भात साग रांध के खा भी डारथन। ओ डिंग डोंग, यहाँ के लोग लेटरिन वाला खाना खाता है। ए, क्या बताऊं रे छोटा रावण, ओसन नो हे रे मोर बाप, ओसन नो हे। का हे, छेना हा चूल्हा के तरी म रथे, ऊपर तीन कढ़ाई म भात साग चुरथे ना, तेला खाथन। समझस रे भोकवा? भोकवा? What भोकवा? भोकवा, इंटेलिजेंट। Oh, intelligent. Hey, ding dong. I am भोकवा, you are very भोकवी। अरे, ओहो, कइसे बताओं ये मन ला? ओसन नी कहत हों मोर बाप, समझदारी के बात करत हों जी, समझदारी के। अब समझेस? हाँ, ले जात हों मैं, हाँ। हे, सुनो। हाँ, का होगे? सुना है यहाँ पे मुरई भी होता है। मुरई? ये साले के एकर खुशबू इकर देश तक पहुंच गे हे गा। इतना सक्सेस छत्तीसगढ़िया मुरई हे। ते गाजर देखे हस? ओ। अतिक मोट के लाल लाल वाला। ओ, कैरेट, कैरेट। हाँ, तुंहर ओसने कहत होही, हमर इहाँ गाजरे कथन। ये मन ना कका बड़ा के भाई हरे। कका बड़ा का भाई? हाँ। ओ, ब्रदर, ब्रदर। अब तुंहर इहाँ ओसने कहत होही, हमर इहाँ भाई भाई कथन। अउ ये मुरई ल खाबे ना, तोर बिकट फायदा। हाँ, लेकिन तोर मारे परोसी दंदरत रही, बता दे। हाँ, I like it कथे। अरे बाप रे, समझते नहीं। एला खाए तो तोर बिकट फायदा, परोसी के घाटा। एला ते मान लो खा डरेस, ते बगल में मुंगेली वाला मन जान डारही, आज फलाना घर मुरई साग चुरे हावे। अब एकर परफॉर्मेंस कइसे रथे जानथस? भका भक, भका भक। Very nice. क्या, क्या, क्या? आखिरी में। या? हाँ, एकर तो दिमाग से बाहर हे, तइसे लागथे भगवान कसम। तोला ग्रामर लिख के दूहूँ, आबे हमर इहाँ स्कूल में। तभो लोग के ले जात हो दादा, एक काम करो, पाछू डहन ना मुठिया रोटी भक भक ले उसना हे तुंहर बर, ओला खाओ अउ एंजॉय करो, ठीक है? ले जात हो मोर दादा। हाँ। हे डिंग डोंग, हमारा फेवरेट मुठिया बना है, चलो हम लोग भी खाता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। निगाहें मिलाने को जी चाहता है। ऋषभ नाम हे मोर, अउ प्यार से राजा कथे। हाँ, मैं जानत हूँ। अच्छा, तोला कोन बताइस मोर नाम? अभी अभी तिही त बता हस, अउ वो अउ का? वो छोटी हे ना, वो बताए रहिस हे। अच्छा, वो छोटी नटखट। हाँ, वो नटखट तो हे, पर वो मोर बहिनी कम संगवारी जादा हे, काबर कि मैं ओला बड़ मया करथों। अउ मोला? तोला, तोला, मोर लाज लागत। तोर मोर माया के बंधना झन छूटे जिनगी भर ना। तोर मोर माया के बंधना झन छूटे जिनगी भर ना। माँ, माँ, मोला सबके आशीर्वाद मिलिस माँ। अंगना में बइठे तुलसी माँ के घलोक आशीर्वाद मिलिस। महूँ तोरेच बेटी हरों, तोर आशीर्वाद पाए बर कब ले तरसत हों। अब तो तोर किरण के रिश्ता घलोक तय होगे। काली बर ससुराल चल दूहूँ। अब तो मैं पहुना बन जाहूँ माँ। का तें मोला अभी आशीर्वाद नइ देस? मोला आशीर्वाद दे दे माँ। आशीर्वाद? अरे तोला तो मैं जिंदगी भर आशीर्वाद नइ दे सकों। तोर कारण तो मोर छोटी के जिंदगी खराब होत हे। अउ तें कथस मोला आशीर्वाद दे। तोला तो सबके आशीर्वाद मिल गे हे ना। ए अंगना में बइठे तुलसी माँ के आशीर्वाद मिल गे हे। अरे तोर रिश्ता तय हो गे हे। कल बर ससुराल चल लेबे। भगवान करे कल के जवई आज नहीं दे। तें माँ नइ हो सकस। तें माँ नइ हो सकस। आज तक दीदी तोर ले का मांगिस माँ? सिर्फ तोर मया अउ दू भाखा मीठ बोली ना। फेर तें दीदी ला हमेशा दुत्कारस, गारी देस, मारेस, पीटेस। तें दीदी के माँ नइ हो सकस, त मोरो माँ नइ हो सकस। तें तो पथरा अस पथरा। तें का महतारी के मया ला जानबे? ये औरत कोनो ला मया दे सके, न काकरो ले मया ले सके। छोड़ ना दीदी। काय औरत बर हमदर्दी दिखात हस तें हा? आज तक तोला मया दे सके हे, न कभू दे सके। चल दीदी। ए टूरी के कारण तो मोर छोटी के मन तको मोर बर बदलत हे। अब तेकर बर कहीं न कहीं उपाय करेच ल पड़ही। महूँ देखथों एकर बिहाव कइसे होथे तेला। छोटी, ए छोटी, एक घांव मोर कोती ला तो देख। कति अभी ले नाराज हस बेटी? ते तो जानथस ना छोटी, मोर तो स्वभाव अइसनेच हे, एक अकन बर भड़क जथंव। छोटी, तोर बर जतका मया हे ना, किरण बर तको ओतकच मया हे। ते का दीदी ला मया करबे? ते कोनो ला मया दे सकस, ना काकरो ले मया ले सकस। मैं सही कहत हंव बेटी, मैं किरण अउ तोला बड़ मया करथंव। देख तो, देख तो, अपन किरण बेटी बर खीर बना के लाहंव। का ते सही कहत हस? हाँ छोटी, हाँ, ले, ए खीर ला धर अउ किरण ला कबे, माँ ह तोर बर खीर बना के भेजे हे। माँ! ले, जा बेटी जा। अउ हाँ, अपन हाथ से ही खिलाबे, हाँ। दीदी, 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 दीदी। छोटी, का ए छोटी? अरे वाह, आज तो मोर बहिनी अब्बड़ खुश हे। हाँ दीदी, मैं आज अब्बड़ खुश हंव। तैं खुशी के कोनो राज घलोक होही, बताबे? मैं कहत रहेंव ना दीदी, माँ तोर ले मया नइ करे कहिके। फेर नहीं दीदी, माँ तोर ले अब्बड़ मया करथे। मैं जानत हंव छोटी, मोर माँ ह मोला अउ मोर बहिनी ला अब्बड़ मया करथे। देख तो दीदी, माँ तोर बर अपन हाथ ले खीर बना के भेजे हे। दे दे दाई, दे दे मोला, तोरे आशीष ला। पहुना होवत हंव मैं आज, दाई पहुना होवत हंव मैं आज। ये सिरिफ खीर नो हे छोटी, ये त हमर माँ के मया आय। अउ ये मया के हक हम दोनों ल हे। दीदी। छोटी। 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 हे भगवान, मोर से अतका बड़े गलती कइसे होगे? मोर छोटी के परान ला बचा ले भगवान, मोर छोटी के परान ला बचा ले। फेर खीर में तो जहर वो टूरी बर मिला रहेंव। ए! का कहे? जहर, जहर मिला रहे? अरे औरत, माँ होके माँ के ममता ला नहीं जाने। तोर जइसे औरत ला, तोर जइसे औरत ला जिए के कोई अधिकार नहीं हे। तोला तो मैं। नहीं, किरण के बाबू, मोला छोड़ दे, किरण के बाबू, मोला छोड़ दे। कन्हैयालाल जी, behave yourself। जरा होश से काम लीजिए और देखिए आप कहाँ खड़े हैं। यह हॉस्पिटल है, आपका घर नहीं। घर का मैटर घर में सॉल्व कीजिए। वैसे भी आपकी बड़ी बेटी को जैसे तैसे करके बचा लिए, लेकिन आपकी छोटी बेटी अभी भी जिंदगी और मौत से जूझ रही है। उसे ब्लड की ज़रूरत है और हमारे हॉस्पिटल में ए नेगेटिव ब्लड की व्यवस्था नहीं है। सो प्लीज़, आप पहले ब्लड की व्यवस्था कीजिए। हमसे जितना हो रहा है हम कर रहे हैं, बाकी ऊपर वाले की मर्जी। डॉक्टर साहब, मोरो खून, मोरो खून ए नेगेटिव हरे डॉक्टर साहब। चाहे तो मोर शरीर से खून के कतरा निकाल लेव, पर मोर छोटी, मोर बहिनी ल बचा लेव डॉक्टर साहब, मोर बहिनी ल बचा लेव। किरण, तुम बहुत बहादुर हो, लेकिन अभी तुम्हें आराम करने की ज़रूरत है और तुम कहती हो ब्लड निकालो। नहीं किरण, मैं डॉक्टर हूँ, हैवान नहीं। कन्हैयालाल जी, आपकी दोनों बेटी बड़ी भाग्यशाली हैं। ए नेगेटिव ब्लड की व्यवस्था हो गया है और ऊपर वाले से दुआ कीजिए कि आपकी छोटी बेटी भी पूर्ण स्वस्थ हो जाए। नर्स, किरण को उनके बेड पर ले जाओ। देख रे औरत, देख, ए उही किरण हे, उही किरण हे, जेला ते कभू फुट्टे आंखी नी भायस। हमेशा मारेस, गारी देस, धुतकारेस। फेर आज उही किरण तोर छोटी के परान बचाए बर एक एक कतरा दे बर तैयार रहिस अपन शरीर के। फेर ते कहाँ समझबे, कहाँ समझबे ये सब? काबर कि तोर अंदर तो ममता खतम हो चुके हे ना। थोरको, थोरको लाज बाचे होही ना, त जा, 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 जाके चुल्लू भर पानी में डूब के मर जा। तुमन सही कहत हो किरण के बाबू, मोर जैसे औरत ला जिए के कोई अधिकार नहीं है। अरे जा, मर। बाबू, आज तक ते मोर हर बात मानिस बाबू। आज एक बात अउ मान जा ना बाबू। मोर माँ, मोर माँ ल माफ कर दे ना बाबू। ओकर गलती क्षमा के लायक तो नहीं हे बेटी, फेर तोर बात मैं नहीं काट सकों, तोर सेती माफ करत हों एला। का मोला सही में माफ कर देव किरण के बाबू? हाँ रे, मैं अपन बेटी के बात नहीं काट सकों। किरण के बाबू, मोर मन में एक ठन बात आत रहिस हे। मैं कहत रहेंव, किरण अउ राजा के चट मांगनी पट बिहाव कर देथन। भाभी जी की आज्ञा सर आंखों पर। ले कन्हैया, संभाल अपन दमांद ला। अरे गधा, दमांद नहीं, बेटा। ले, तहूँ संभाल अपन बहू ला। अरे बइला, बहू नहीं, बेटी। अरे हाँ, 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 हाँ। पहुना, बेटी पहुना बन जाती है। प्यारे दर्शकों, सच्चे अर्थों में कहें तो बेटी से बढ़कर कोई दूसरा पहुना जीवन में नहीं हो सकता। किलकारी मारते हुए वो जन्म लेती है, हम मान लेते हैं कि हमारे घर में लक्ष्मी आई है, देवी आई है, भगवान का रूप आई है, शक्ति आई है। वो बेटी धीरे धीरे पलती बढ़ती, किलकारी मारती, घर के आंगन को अपने भावों से महकाती बड़ी हो जाती है। एक दिन वह दिन भी आता है, मंडप सज जाते हैं और हमारे बताए रास्ते पर, बताए घर पर, बताए जगहों पर, बताए व्यक्ति के हाथों को, जिन्हें वो कभी जानती नहीं, सोची नहीं थी, उसकी उंगली पकड़ करके उनके साथ वो जीवन पर्यंत निभाने के लिए रिश्ते को चली जाती है। डोली पर बैठकर मांग में सिंदूर भरते ही जीवन के नए अध्याय की शुरुआत होती है एक बेटी की, और तब बेटी सदा सदा के लिए पहुना बन जाती है। वो बेटी जो कभी हमारी माँ बन करके ख्याल किया करती है, वो बेटी कभी हमारी बहन बन करके ख्याल करती है, दादी बन करके याद करती है हर एक चीजों का, वो आज पहुना बन जाती है। कितनी महान है, कितनी त्याग करती है एक नारी समाज में। एक कुल को नहीं, दो कुल को तारती है। जिस कुल में जाती है, उस कुल को आगे बढ़ाने में अपने जीवन को समाहित कर देती है, समर्पित कर देती है। माँ बनकर, पत्नी बनकर, बहू बनकर, अर्धांगिनी बनकर, वो है नारी के इस भूमिका को, नारी के इस भाव को पुरुष समाज कभी उऋण नहीं हो सकता। त्याग के बलिदान पर चढ़ करके एक नारी इस भूमिका निभाती है, दो कुलों को तारती है। प्यारे दर्शकों, मार्मिक प्रसंग से हम आपको जोड़ रहे थे बहुत सुंदर से भावों के साथ। कहीं इस तरह की घटनाएं ना हो जहां एक बेटी ममता की छांव से वंचित हो जाए। एक प्रयास सोनहा बादर के साथ आप जुड़ रहे थे और आपने देखा। आइए पुनः गीतों के साथ, और जिस जमीन पर, जिस धरती पर, जिस रंग में हम सब रंगे हुए हैं, वो आज भक्ति का रंग है, सत्संग का रंग है, संग का रंग है, त्याग का रंग है, प्रेम का रंग है, भाव का रंग है, और एक ऐसे मार्ग का रंग है जिस मार्ग पर हम सब चले, जिस मार्ग का अनुयायी हो, जिस मार्ग पर चल करके बाबा जी ने ज्ञान का अलख जगाया और सबको संदेश दिया गांव-गांव जा करके, उस मार्ग पर चले तो प्रेम का निर्माण होगा, भाव का निर्माण होगा। आह्लादित मन से हम अपने जीने का प्रयास करें और समर्पित भाव के साथ अपने जीवन के दुख, तकलीफ और सुख सबको समर्पित कर दे बाबा जी के चरणों में, बाबा जी के धाम में, कि मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर के भाव यदि आ जाए तो फिर बाबा जी हमें और हमारे जीवन को सर्वस्व अपने शक्ति से, अपने भक्ति से और अपने आलोक से आलोकित कर देता है। बस हमें त्याग, समर्पण और प्रेम के अभिव्यक्ति के साथ उनके कदमों में निछावर होना है। आइए, एक बहुत सा भाव के साथ, एक सुंदर थीम के साथ हम बाबा जी की धाम की ओर बढ़ते हैं, अपनी भावनाओं को लेकर के, जहां बाबा जी आज भी मानने वाले के हृदय से अनायास निकलता है और प्रत्यक्ष होकर के उनके जीवन के दुख को समाप्त कर देता है। जुड़ते हैं इस पावन से प्रस्तुति के साथ, क्योंकि संत का आगमन एक वृक्ष की तरह होता है, फल लगता है, औरों को दे देता है। संत का आगमन एक नदी की भांति होती है, मीठे मीठे जल प्रवाहित नदी करती है, स्वयं पीती नहीं, पूरे दुनिया को पिला देती है। तरुवर फले ना आपको, नदी पीवे ना नीर, परमारथ के कारणे संतन धरा शरीर, संतन धरा शरीर, संतन धरा शरीर। आइए, एक बार जय घोष करेंगे। बोल घासीदास बाबा की जय।